बबा, आप मन अतना उमर में इतना स्वस्थ हो, ओकर स्वस्थता के राज का हे बबा? ए फूलमती, फूलमती। संगवारी हो, आज दुजेन के जाए के बेरा हो गए हे, मतलब अभी पैकिंग चेकिंग चलत हे, एकर बाद फिर अपन मन निकलबो शाम के बेरा में, ला छोड़े बर बस स्टैंड दुरुग जाए लगही छोड़े बर। आज तो मौसम पूरा बेईमान हो गए हे, आज दिन भर इसन टिपी टापर लगे छुए हे। और ये मन ला देख सकते हो, मौसम के फुल मजा लेत हे, बेरा में कांदी में चढ़ चढ़ के। इतिया उतर भूरी। बोलो भैया, ये बोलो भैया, बोलो भैया, बोलो, ए बोलो, काय हो गए? कुछ बोल, ये खा जी। अरे, मोला गिरा दे रे से। अरे, हमर छोटे से पपीता पेड़ में छोटे छोटे पपीता लगे हुए हे, देख सकते हो ये दे। अरे, फूल ही निकल गे रही दू ठन, तो ये वाला हा, वो वाला हा, देख सकते हो, उतना बड़ बाढ़ गए, लेकिन एक ठो पपीता नहीं फरे। धीरे कदमों के साथ हमर ढालू बाबा निकलते हुए हैं। संगवारी हो, अब पितर भात चालू हो गए ना, सब घरों घर बुलाथे पितर भात खाए बर, तो वैसने में जाबो अभी खाए बर हमन ह। और काली हे गणेश ठंडा संगवारी हो, तो गणेश विसर्जन के वीडियो आप मन देखू, काबर कि कल डीजे में नाचबो और डीजे लगे हे, तेकर वजह से 12वां दिन में ठंडा करत संगवारी हो हमर गांव में। तो यही दिक्कत हे, काली जुआर हाफ डे होही शायद मोर ख्याल से, तो हाफ डे अपन मन काम ले आ जाबो, फिर गणेश विसर्जन करे ल जाबो डीजे में, डीजे में नाचबो। कैसे नाचबो पता है? डीजे वाला बाबू मोर गाना बजा दे, मैं देख हूँ, मैं देख। पितर कार मनाए जाथे अपन एरिया में। अरे वो बबल पता सब रथे, बताए नहीं। बताए नहीं, उल्लेख नहीं कर पाए। फिर हंसे के चाही। यार, हंसे ही तो कर देता पूरे सीरियस मोमेंट में भी। हैं? हमर बाबा संगवारी हो इतना, मतलब, ये एज में भी इतना कार तंदुरुस्त है, ओकर राज का है मालूम है? हमर बाबा दिन भर हंसत रहथे, बिल्कुल महफिल बनी तो फिर हंसे के चालू। अपन जैसे कि जानते हो कि आदमी जितना हंसथे उतना स्वस्थ रहथे कहथे ना, तो हमर बाबा के स्वस्थता के जो राज है ना, पूरा ओकर हंसी दिखा बाबा, बॉडी दिखा पब्लिक को। ए बात, इस साल का ओलंपियाड जो है ढालू राम देशमुख जीतने वाला है। ऐसे ऐसे वाला करना बाबा। नहीं कर। तुम्हारे यहाँ पिताजी का बात है। तो का का बातचीत होय तोर ओकर से? और संगवारी हो, एती देख सकते हो, हमर बाबा के फैन मन आ चुके हैं पूरा। हमर बाबा से भी ऑटोग्राफ लेने वाला है। तो फैन मन के बारे में दो शब्द बोल बाबा। Thank you बोल दे। Thank you बोल दे। बोल दे ना। ऐसे ऐसे कर दे। तो फैन मन तोर इंतजार करत हे कि कोई चीज ला हटा, एक बार इंजीनियरिंग बोल दे। साइकोलॉजी बोल दे तो। हैं? मैं आज सिखात हूँ तोला। मैं तऊ मन बोलहूँ रे, ठीक है? Engineer. Engineer. Ring. Ring. Engineering. अबे। बोलो, बोलो। तो तोर से चालू, ठीक है? Engineer. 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 Ring. Ring. Engineering. Engineering. हाँ। तोर पारी ना। इंजीनियरिंग। इंजीनियरिंग। हाँ। तोरो इंजन थोड़ा डाउट है। डाउट है। हम तो बबच भर के हिले हुए हैं, कहात रहे। हम अब सोचत रहे साले बबच के इंजन हिले हुए हैं। अब बबल थोड़ा सा खुशी मिली से। इकरो मन के इंजन हिले हुए हैं बाबा। चल अब ते बाबा, मतलब गलत साबित करना है तोला भी। ते ओकर मन से इंटेलिजेंट है तो बताना है, ठीक है? चल। मैं बोला तो ओकर बाद बोल देते हैं। तब बने बोला ही। इंजीनियर। अरे बोलना बाबा। रिंग। इंजीनियरिंग। अरे, वही कर ताली बजे से पूरा पानी गिरे के चालू हो गए, फिर बारिश स्टार्ट हो गई है। बाबा, आप मन अतना उमर में इतना स्वस्थ हो, ओकर स्वस्थता के राज का है बाबा? बीच बीच में चलथे ते है, बीच बीच में टॉनिक मिलथे ते है। वही अरे ना का? अरे किड़िंग लाल, कहाँ घुसत हस बे? कहाँ घूमत हस रे? कहाँ रे? कौन से खाऊ है? चपाती है का? हैं? ओ, चॉकलेट है रे। मोर बर ला बेटा। अनिल देखो संगवारी हो, पूरा कांदी में चढ़ के पूरा उदबिरिस मचा दे। रे निकलो रे। ए बुरी हूँ। हाँ देख, पूरा पूरा वीम हाँक दे हे भैया। अब तुम्हर दाई मन देखही ना, तुम्हला गारी दिही, गारी। चलो, निकलो, निकलो, चलो ओ पार, बे भोलू, चल, चल, चल भैया, चल, चल भैया, चलो, ओ पार निकलो, ओ पार निकलो, ओ पार निकलो। चल रे, चल रे भोलू, पानी गिरत, पानी, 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 पानी गिरत बेटा, पानी रे, समझे करो रे, पानी रे, पानी। हाँ, जाओ बेटा, पानी पी जा। अब इकर होगे बंधाए के बेरा, काबर गैया मन के आए के बेरा होगे, तो ये मन बंधाही अब। ए फूलमती, फूलमती। का नाम है जी तोर? का नाम है? गोली, भूरी। भूरी। ये भूरी मती, भूरी मती, तोला कैसे लागत हे? ए, ही भालू बाबा। अच्छा लागत हे? अच्छा लगत रहिस कहात गा। फूली मती, फूली ठंडा लगत ना। अच्छा लगत हे, ऐसे करत हो तो तोला अच्छा लगत हे। ए हरे ढालू बाबा, एला चाट दे। इसे बाबा, तोर बहू इतना डरथे ओकर से का? चाय बर बोलना, बोलना, एक घाव बोलना। इतना डरना नहीं चाहिए तोला। एक घाव बोलना। एक घाव बोलना, चाय बना बर की गा। हैं? तो इतना का डरथे डोकरा ते। माँ, ए माँ, बाबा का कहा तो बुलावत हे। बाबा बुलावत आ तो। बुलावत हे ती आबे तब तो वो। वाह, मैं नहीं कहात हूँ, बाबा कहात हे। बोल नहीं सकत का एक कन का। गारी खाए के बेरा। जा। वो मैगी बेकार लगथे। चाय। चाय पी जाऊँ। कैसे बाबा? वाह, तो का जी आने तो थैली में तो। हैं? ये बना दे वो, कुछ मीठा हो जाए, सेवई मार दे, हाँ, ओकर। है ना बाबा जी? हाँ, ले बाबा, जा देख अंदर। देबे। तो संगवारी हो, 1.5 घंटा से मैं एडिटिंग में भिड़े रहे हूँ, काबर कि बीएमडीसी वाला जो भिलाई में अपन मन गे रहेन ना, जो सेमिनार रहिस, वहाँ पे अपन मन दूजे ना कुछ कुछ क्लास लिस, लइका मन के, बीएसपी वाला मन के, तो उकर मन के वीडियो तैयार करत रहे हूँ, जो कि मैं हा सोचत हूँ संगवारी हो, मोर चैनल में डालो कि नहीं डालो, फिर भी डाल दे रहूँ एक बार, एकरो चैनल में डला जही, आप मन भी देख लो किस प्रकार से क्लास होइस, का होइस तेला, है ना। और मैं अभी ये डहन मोर जुगाड़ माड़े सफेद मैगी है, जो जुड़ा गए अभी फिलहाल खाथों मैं हा, गाना सुनत सुनत बक्सा में लगाथों और ओला अपलोड में लगा देथों वीडियो, फिर मिलथन आप मन। संगवारी हो, जाए के बेरा हो गए, तो अब निकलथन अपन मन बोरिया बिस्तर बांध के, अपन मन ह बंधात गए, वैसे हाथ रखा है, तो धरबो निकलबो अपन मन। संगवारी हो, यहाँ पे अंजोरा में पहुँच गए अपन मन ह, और यहाँ पे कोई धुमाल लगे, आप मन ला नजदीक से दिखाबो, हैं? बाबा धुमाल पार्टी है, बाबा, बाबा। देखो, एक प्रकार से जात हन संगवारी हो तीनों जन। चलो संगवारी हो, तो जाए के बेरा हो गए, बाय बाय। हेलमेट ला दे दे, इसने जाबे का? वो कुछ डिग्गी में है, झिल्ली विल्ली, फिलहाल प्रणाम कर चलो, दे। खुश रहो। ये ले। चलो, बाय बाय संगवारी हो। देखो कैसे इस प्रकार से डीजे में जावत हे। चलो संगवारी हो, फिंगत फांगत पहुंच गेन अपन मन ह, काबर हल्का हल्का फुहारा टाइप से बारिश होत रहिस ना, तो पहुंच गेन जैसे तैसे। और कल हरे संगवारी हो गणेश विसर्जन, तो आप मन देखो फुल डीजे वीजे लगे हे, तो मस्त टाइप से विसर्जन होने वाला है। तो आप मन बने रहा और नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। ये व्लॉग ला यहीं पे खत्म करथन। बिल्कुल कमेंट करके बताओ संगवारी हो वीडियो कैसे लगिस हे, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। धन्यवाद। जय श्री राम, राम, जय जोहार।